कोशा केलागो, बुरो बळद कशेन भा? हा, के दिलो तो बुरो डगरा। हा, बुरो हे कोनी बा। हा, बुरो। आजवरी खर्च। हा। पण पण केलडी केलडान जर पेट आयो तो बुडे सोबतच पेट आवच। बुडे सोबतच लगा। केलडी केलडान जर पेट आयो ही हमार बाप दादा, वा। तो बुडे सोबत जो कोण शिवळाटेन बांधत पण जसे एक मोरकी घालत, हा। आणि मोर सोबतच पेट आवच। बुरो तार साथ मारच। वा, वा, वा। जसे भोकणी आवाज द्यायचं या केलडी केलडा ये। हा। लवाडा बारीक, बारीक, बारीक। हा, हा। म्हणून तार सुट करच, बेटा। हा। बुडे सोबत तार साथ। वा, वा, वा। आणि केलडी केलडा जर तास लगाडे, हा। तो किमी तासान वारा मोडारी काढणार कसं? हा, हा। लोकच पिला। अरे एवढो छ काई, मग को भात आणि मन बोले शोभेनी। हा। तो समजान को, आणि धोती वाळो कची। धोती वाळो कची डोकरा, अबे धोती कतरा दनेर छ? ये, ई तो कधी निकळ जाय किंवा पक्का ये वाटे की ये माई। बेटा वतेती तुटत वो एक निकळ। हमार तुटच काई? ए, क्या बात। तो, अबे तरी, नान्या, हाव। कार्यक्रम तमारो छ बेटा। हा। ए करो, मानो हो साळो छू। हा, हा। संतोष शेरो, दुरो शेरो। बे, संतोष शेरो। हा, अरे, हाव की दे। वो मार साळ छे, मैं हाव की दे। के रात। आज पण वो साळो छूस। ठीक है। चालेल, चालेल, चालेल। सोई मारी भेळच छे। हा। तो जो प्रेमे खाती मार्गना आवच करता नाही। हा, नाही। पण रडतो पडतो सुदामा आवच। वा, वा। जे पर्याय तू घर आवचू मग। हा, नाही। आणि तू काही पण जो बेटा। हा। 87 आता 87 ना। हा। आबाल बाबाल तू जन्मतो पण तू ताराडी फेटे मध्ये भेटतो। ठीक आहे, आता आपण हो, ताराडी फेटे भेटतो, हो, जना। जनाती तांडो ओळखूचू मा। देदा। हा। वांगाडीत सगळे सांगळे फक्त 50च घबरा येते लोक। हा। आणि मग 150 खपकन लई गे। चले। हा। तरी तू आहे हे तो तार पगू पडेवार ना। हा नी, हा नी। पण तू तो कोण आता कोण सर माहिती होती? आप सदर के। सेवालाल महाराज की। सेवालाल महाराज की। महाराज की। वो अर्जुन कचो भोकणा अर्जुन। पाचो तांडरी वाळो। अंकुश कोनी, अर्जुन केरो तो। अर्जुन कचो यो किदो तू एवढे तू अर्जुन एवढे तू? अर्जुन वो पाणी, वो गंगापुत्र भीष्म को तो, बाण मारो जन को पाणी ऊपर पड़ो। कुणसो अर्जुन छो? हा, हा। अर्जुन? हा। आपण वा। जैसे भाई लगाए ले, borewell. Bore machine लगाए ले के? हा, हा। 3 घंटा में पाणी पकड़ के श्री रामराव महाराज मुंडे। शाबाश। अबे अर्जुन तो हमारो नवो अर्जुन। हा, हा। कारण भोकणे कोनी बोले, 60 वेगी हमने ना। हा, हा। और सारू केरच। हा। बाबा, हा। के दो छू। हा। बामण दसेक वाते करण्या को डामोर, हा। सोनेर करण्या को तांबो। शाबाश। हा? हा। एक बामण दसेक वाते ना। बामण दसेक वाते। हा। करना को लांबो रे। वा, वा। सोनेर करना के तांबो। हा। सोने सरी को समाज छे। हा, हा। ते तांबो जर किदे हुए, वा, वा। तो बामण किदे। हा। बामण को बामण, भोकणी आवणार। हा, शाबास। ए, भोकणी आवणार। शिकला आबा। भोकणा के ठीक आहे। मात्र, बा। अबे सवार मन छोरी देखे न। ससरी। बेटो। हा। ती छोरी देखे ना आलीच मन। दे। अगो या। हा, हा। दे दे बेटा। हा, पे दे। हा, तो दे, मत दे दे। भोकणो मन किती बुडो करता। हा नी। हा, मग तो काही जण केता। आणि म्हणजे लगायचे। हा। मग टेपणी करन छू। माची चाकत छो। हा। पण बेटा, तम आची चाकत दसेक जर तम बोली चका, हा। तो पातळ तम फडकेशी फुट जावो छे। हा। ते आपले रगेल रच। घसा घसा रगेल रच। वा, वा। संचालक टेपणी। शाबास। करता ते। हा। रत्नासिंग राठोड मारो जमाई नायक। बांबेर वात तो फुटेनी, हवाल कळगो मन। हवाल मन कळगी। हा, देखनी, मार जमाई बांबेर वात फुटेनी। हा, बामण बण्या काय घोळ घाले मालम छे। देवाच्या तुझं भोकरी। मार लाज लागेची काय? हा। पाय छोडो कोनी छू। वा, वा। बेटा, हा। म जको नियम का 9 वाजे सुमारे सूर्या कनाई तपेनी अतरा जल्दी। पण 12, 1 वे जाय। हा। बुगडान भुंजू तो पडला दे नाम लेलेस तू। वा, वा, वा। हानूच, हानूच। हा, चालतो, चालतो। धोती आताची। ई धोती साधी छ। ई तो सेती जादी छ। पण बामण काई किदो? हा। हमार घरे केतो तो। वा। एगो मोती वाळो, भोलूगो धोती वाळो ना। हा। फसारो को पोती वाळो। हे भोकनो। पोती वाळो तो फसाय मारत छ। हा नी। भगवान गुरु किनी फायदा 16,108। कुठे? गोपीचंद राजा 1200 राणी, 1600 सिंग। 1200 राणी रे। हे, हे, हे। एक छोरी। ए, ठीक रे। एक छोरी आता कोनी आई देरी ती तो। वा, वा। तो मत निकलना। दादा का नाम के? 7 क्विंटल पुढे बोजा फालतू तू। बोजा। वा। आठ नवेनी बळद हम कच। कर, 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 खिचलंच आहे। केरडा पण। हा। 1 क्विंटल लागतो। हा। हनु चालत छे। केवल केर छे। हा। हा, भजन बदल लो, केगो मोती वाळो, मुलगो धोती वाळो। हा। ए, केगो मोती वाळो। अरे हमारे डोकरी यांगर होळी की तो वहाँ होळी आवाज। हा। त्यान डोकरी, डोकरी केरी। काय केरी? हा, केरो, 2000 जरा जरा पिल दे। हा। जरा जरा पिल दे। पिल दे। हा। हा। हे बघ ना, हे पोती फसावी सारखी। कोण 1200 काढली रे काय? रावणा, ये ना, वो, रावणा कतरा कतरा? 80,000। 80,000 काढली। हा। अबे मियार छो काय? 80,000 काढली, 80 जर पोती सांभाळली हो, तमार बाल बच्चा साहेब करायचं। वा, वा। तमार बाल बच्चा माता पागल करे धंदाची। सरी, सरी। आणि ये वात सांभळो मत। हा। ये वात हमारे रामराव महाराज मातेर नाही, हा। मुळीच छेनी 25, 30, 40 वर्ष। छेनी, छेनी, छेनी। 40 वर्षाची मुळीच छेनी मातेर माई। छेनी। समाज आहे ती, गणके। देवाचा आधार वाचून लकलो छोरा। हा। अरे मातून छोरा लकलो। 8-15। तेरा मुझा परीक्षा, परीक्षा बेसो। काय करावं? याच्यातली रई परवीन हाव करावं, मला कोणी कुठं लावून घ्या। हा। अरे तीन गजरी बार। वा। मला देवाच्या आधारे माझे लेकरी उंची जसे ते आहे काय करावं? हा। माझ्या कोण लागेच करावं? नाईक साहेब जर हानू किदो होतो, हा। अर्जुनेरा येर जर लक लक किदो होतो, तो 11 साल सताने के जाए भाई। शाबाश। हा। हा, हा। ये छोड़ दो पागल धंधो। पागल वाते छोड़ रहे हैं जरा। तू असे वेडे लाग मत लागेस तू। हा। तू मत लागेस मस्त से तारो। मस्त से तार कार्य करा। हा, बे। पागल छोराला मत लागेस। पण काय आलो कोण तार पकडी भजाडी कोणी आलो। हा। आणि जनाच कार्यक्रम ओळखला। कार्यक्रम फोन काढे लोक साहेब। हा। अरे, आकाश। डंगरा पिक्चर। डंगरा, डंगरा। सातार सरी किती जबर। हा, ही अवलाद केर छ, टंकरार छे तो केर छ। ही अवलाद केर छ, टंकरारच छ। येर दादा टंकरा कोनी रे? येर दादी टंकरी, येर परदादी टंकरी, तार परदादा टंकरा, तार बाप टंकरा, मारने हेच को हे। मारने हेच को हे। तो टंकरा किची कोण? हा, तू बोल। आवडा तुझी सोबत गामेले छा। हा। हा, बोले बोले ती बोले छा बेटा। बरोबर, बरोबर। अबे ताणी वजी चालत रोज कार्यक्रम। हा, नाही। हमारा का हेजाय बेटा, तुम्ही चावले जर बोलाय लोक मन के हमारा। वाह। ए, तुम्ही नाव घालेंडो। हा। ए, केवळ मोती घोळ घालत चले गे। हा। हे पण लक्ष रकाडा। हा। हे पण सेवेताणी लक्ष रकाडा। शाबास। सिटी वाजत। तो हमें जना जे छोरी दिनी मार बेटी, हा। हमार, तो मार जमाई पिसा दिनो, दिलीप वसराम राठोड, हमार दुकानदार जनार यादीर माईती जे 100 रुपया र, हा। वो 100 रुपया और हमें फेके माहोगे, जंतरी मग को केर पिसा छ, हा। वो गडबडे मन ध्यान करू रो, वा। तो हमारे दिलीप वसराम राठोड, हमारे जमाई, और सामने 101 रुपया पारित हो। दिने धन्यवाद, सेवा भाया जगत जननी जगदंबा। और साथोसाथ धन्यवाद, धन्यवाद। और साथोसाथ संजय जाधव पत्रकार, बुमला आणि लोकड काई छ? बुमला आणि लोकड काई छ प्रश्न समाप्या। और साथोसाथ सुनीता मनोज जाधव ग्रामसेवक एर सामुती 51 रुपया, लहू रामराव राठोड येंदूर सामुती 51 रुपया आणि तारो प्रेमी भेनोई देवीदास शिवलाल राठोड आणि वरो भतीजो बलदेव, ते दोघे 51 51 रुपया दिले, धारूच काष्टा हालान नाही करू लागो भजन। बुमला आणि लोकड आणि लोकड। येरो अर्थ हानू छे, ये बुमला वेचेवाळा असे PSI फसावा छोरी छाती सगाई। वा, वा, वा। ये बुमला बंदरी वेचेवाळा, हलके मातेवाळा लोक, आछे आछे लोक फसा नाकले, जरसे छोरा लागे नी मार छोरा, ये छे न ऊचे, ऊचे बुमला दुकान होतो। हा। वो जो दुकान बुमला ऊच। हा। लावा लोकन म्हणजे, हा। हम जुने सावकार छा। हा नी। हम जुने सावकार छा, रईस घराणे औलाद छा। शाबास। और हमारी लोक चमके छे। हा। अन वो जो कोण शिक्षणवाळे छोरी ने, वेंडे औलाद दारू पियो छोडू चाहता, हा। श्रीमंते बालकच्या, दारू पितानी एक अच्छे घराणे छोरी फसा नाके, ये लावा लोकन औलाद ऊच, ऊच। बळगो उधर। नाही, नाही, नाही। नाही, शिक्षणाची साहेब हो, पण खरो साहेब, हा। नाईक साहेब, वा, वा। आणि बाबासाहेब। वै बी केंद्र धमान महाराज घरी घरी कसं शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे। हा। कदापि पिलेला असे, वा। तर यदा कदा कर्म धर्मेची जर अभ्यास उतर बघिये, शाबास। तर मिनिट पकडली बघिये। हा। कदापि पिलेला असे, तो कुर्ल्याशिवाय राहणार नाही। शाबास। कुर्ल्याशिवाय राहणार नाही। वा, वा। अमुक एवं साहेब, हा। आणि भजन कसं? हा। घणे साहेबरा, घणे नायकरा, घणे आवच मार देखे मग। हा। नायके सरीको छेनी पुराणी डायरी लगे ना। लगे ना। हा। तो वो साहेब काव सामने। हा। वो साहेब काव छ, हा। वो साहेब काव छ, घणे नायकरा, हा। घणे साहेबरा, हा। घणे यार मार्जिन करी छेनी। देखे। आणि तम फेर लगा दिले छ चारू सोबत। हा। म्हणजे मार्जिन करी मारी वाते कळच। कळच। तरी पण हमारे कृष्णा साथ पुरेल बद्दल धन्यवाद। हा। ज्येष्ठ आणि वरिष्ठ जे अखिल भारतीय बंजारा कवी ओरो झील करी सकळ समरोज बेटा। हा। न तो समय, न तो समय नवाड। हा। कारण भजन कसं? घणे नायकरा। हा। ए घणे नायकरा। घणे नायकरा, घणे साहेबरा, हा। घणे आवच मार देखे मा। वा। नायक सरीको छेनी पुराणी, ये डायरी में लखे न। शाबास। ये हमारे रामराव महाजन को तो कछ, हा। मैट्रिक के अंदर तने ना दे देना। वदन नको रे ये फुटना के, वदन को तो कछ, छे बम, जे मराठाला विवाह, हा। तो गोर माटी सोरा उभो कर दिना नाईक साहेब हुए। वा, वा। आणि बेटो छे, हा। हेरावडी। काई? नाही, दिसत नाही। आता केरो तू हो सब भेट। मॅट्रिकेर हेते रामराव महाराज, वतन देवे फुटना के। हा। नाईक साहेब होते ती मुख्यमंत्री असताना होता आयो। हा। आणि मराठाला बिवाळ, गोरमाटी छोरा गळी बाहेर। शाबास। हे रंग गर्दी रे। हा। जनिया नाईक साहेब पूछो। काय? ये नाईक साहेब पूछो, ये ना। हा। पूछो। हा। बेटा, ये कोण आहे म्हणे? इकला काका, म गोरमाटी छोरा छू। वा, वा। चंद्रराव नाईक, म गोरमाटी छोरा छू। हा। अरे, अवडी हिम्मत कू काई हुई? हा। केंद्र सरकारे रेल्वे फुके। तो कोण काही चावच? ये वदन मांगे, कोण बोलो, नाक मुंबई दिली, सोतो ही त्याचा। अब दिली मुंबई ना, सोरो। मागे नाही। हा। अरे नाईक साहेब जर केलं, हा। मी जर केलं, मग ते जर करा, जे कारखाना इकडं राहिला काही रेवाळ, हा। मी कारखाना रामराव महाराज रेवाळ, एर घर कंपनी रेवाळ। हा, हा। पण मी केला मन काही चाई तार आशीर्वाद चावच। आणि वर आशीर्वाद येते, ठीक छ तो लोक लोक। चल, हा। बाबा, येऊन तू प्रदीप नायक, चलो विचार आहे। हा। मनोहर नायक, राम दे दे। यांकडा मारकडा आखल्याकडा मन खोळ्यान दे दे कडा। बघून देजेरानी कसे जाणार जातो। जेल तो ना। माझे तर वाच कोकोय। आपण तिने हे काय केलं, तू पण बाटी खराब हाणलंच करा। म्हणून नाही केला हो। सांगतो छोरा म्हणजे तर केला मार खोळेमध्ये बरा दिसतो। जन दिनो कोणी तू हानूच का करतो हिंदीची? नाही मी तार सती आवडतो। मात्र ए, भजन कसं? हा। नाही, काढो हायस्कूल शाळा, आश्रम शाळा ने भेगवी मालम छ, शिको काम छ, विद्वान काम छ। हा, हा। हे काम, वा। एवढी एक परिषदेर माई ज्येष्ठ वरिष्ठ आणि से विद्वान लोक छ। इमन मालम छ 87 ती जे कुछ लोक छु। हा। एकदम 87 खूप प्रश्न ती रा, जे लकडा घर, उभे लकडा। हा। लहू गोविंद चव्हाण। पण ढोलकी आज वादक 51 रुपये पारितोषिक दिले, धन्यवाद। पण आज बुद्धिमान, वा। बाल बच्चा विद्वान वेगे केरी छोरा इंग्रज, हिसाब करून इंग्रज। केरी छत्तीर, कोणी काय, इंग्लिश तयारी करायचं। हा। सारी वाटेर तयारी छ। हा। करतानी यार देखा, अशी बंगला माई करतानी। हा। हे पण नाईक साहेब कृपा छ, हमें तांडोई समजून घ्यायचा। शाबास। तांडोई बी समजून घ्यायचा। कोणीच तरी डोकरी रखत हमने रेल जागा दर्शन केले। हा। तार नानी। हमारे रामराव महाराज नानी, हे घराला एवढो। इजाळ भारते माई। हा। हमारे रामरावजी महाराज नानी, हा। नाईक साहेबेन बोली, वा, वा। की हम वो तो डबराम पडेछा। हा नी। हम वो खतकेर माई पडेछा। हा। हम विनाठार माई पडेछा। दे, दे, दे। नाईक साहेबेन की, काय? हमने काहीतरी रेन जागा देजो। वा, वा। आणि कतरा एकर जागा ही? 1 हेक्टर जागा। शाबास। रेन देगो। हा नी। रेन देगो। देगो। हा। आणि उमन क्या? हा। उमन क्या? वा, वा। शाळा नियम र। हा। गोरीबाई बालबच्चान बाटी मळ कोनी, लता कपडा मळ कोनी। हा नी। हे काही मळ कोनी। हा। हे काही मळ कोनी। कारण शिकणं फुकट। ओळखच आश्रम शाळा। हा। बाटी फुकट, शिकणं पुस्तक, बाटी सोडो फुकट। फुकट। ही फक्त नाईक साहेब। कधी शाळा दिनो पण? 526। वा। शाळा दिनो वर कार्यकाळेर माई। हा। 500 भोगनो। अर्जुन फार्जुन कतले से रोहिणी तो? हा? अर्जुन फार्जुन छे रे। ये विचारधारा का तारो समाज जीवतो रखाड तू कमी छी। शाबास। तू पण शक्ती सदार। वा, वा। असे जर बोलेस तू, हा। समाज 100 साल लागले ते भोगणी आवला। हमको लेके तो हमारी जिंदगी चली गई। बात बता। हम देवेन कोनी भजेवाळ लोक छा। हा नी। सेवा भाया से दुसरे भजे कोनी। पण आज तुम्हारा झपाटे माई पुढे बेटा। हा नी, हा नी। हा। अच्छा। नाईक साहेब होताही थांबो कोनी। हा। कधी बी? थांबो कोनी। होताही थांबो कोनी। हा, हा। नाईक साहेब आगे निकळो। हा। आगे निकळो। निकळो। अच्छा, विनोबा भावे ग्रामदान करतानी। शाबास। विनोबा भावे, हा, ग्रामदान करतानी। वा, वा। हो। नवाटी दिनो, विकासेरी नवाटी दिनो, 5-5 एकर। हा। जमीन भूमी महाराज भेटते समाज। हा, हा। जमीन दिनो। ए जागो, जागा, जागो, जागो। थांबो कोनी। रामराव भेनोई, हमारो दुर्दैव, हमारो दुर्दैव नाईक साहेबेन नाईक साहेबेन शिवे जाणू, नाईक साहेबेन देहांत हे जाणू। हा, हा। आणि एवढी पाणी जाणू। शाबास। आणि ही पाणी लिफ्ट इरिगेशन करतानी। हा। ही 40 गामे जाणू। कोणसो 40 गाम? ये जे हायच, बंगला सावरगाव छ। वा, वा। बंगला सावरगाव, रेणापूर, जे काही छ, आसवली, गिसवली, लोरा, गिरा, फुलवाडी, देवठाणी, जे काही छ। हा। येऊन पाणी लिफ्ट इरिगेशन ना, नाईकरो स्वप्न होतो तो। वा, वा, वा। एक बोरी एवढी देऊ, हा, एक लिफ्ट इरिगेशन करतानी, हा, नी। हमारे 40 गामे पाणी छे, येऊन पाणी देऊ। शाबास। कर्तव्य हमारो। वा। हो, चले गे नाईक साहेब। हा, नी। उई वत नाईक साहेब थांबो कोनी। हा, हा। आगे निकळो नाईक साहेब। काय? आगे निकळो। निकळो। हा। बाबा रे। हा। एकदम जमीन छेनी, जुमला छेनी, काही छेनी। छेनी, छेनी। पण एकदम पाणी कुहे। वा। ए जागो जागा नदी नाला। नाईक साहेब, हे शेतीन पाणी कोनी मळ। हा। हे नवाटीम काही पकाय वाळ छ। वा, वा। पण नंदी नाला, नवाटी कत दिनो, जंगलेर माई। शाबास। पण पाणी कत रोको, हा, जंगलेर माई। वा। हा, नदी नाला रोको। हा। अते ती म्हणून सवारी जादा जल्दी पडेल चाय। हा। हे नाईक साहेब विचार होते। हा। हे काही अर्जुनेर विचार छे नाही, हे काही कृष्णेर विचार छे नाही, हे रामेर विचार छे नाही। ए, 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 भिया, ए, अतुलिया, ए, भतिया। ए, पागल। मारवा समाज, ये अर्जुन फर्जुन विचार छे नी, जे दन 33 कोटी देव रे, वो दन हमने चावडी परती लोक पाडे ते। वाह। ए, जया बिया। हा। ए, नाच्या। नाच्या, नाच्या। मन किसी? मार विचार, तार विचार, इतना बदल। फक्त तू क्लासिक छी। मग धुमाळी चालेल तू। शाबास। काठी मोठे मारीची। काटो, काटो। असे काटो फाटो कत काढायचं। हा। मार वजन, मार कडवे जर वजन तोले, सारा रात बोले जे एकच, मार एकच कडवे वजन किती असेल ते। वा, वा। हा। हे विचार तो समाजेन। हा, नी। वांगे राम राम मुंडी हलारो तो। कोण सो? एक नंबर। हा, एक पैलवान छो। हा? पैलवान। मी आज काही पैलवान कचुआ ना। हा। ताकद कमी। हा। अनाज कमी खावं। हा। नाम पैलवान। काहीतरी आयडिया ती पडो पण। ताकद कमी पण हिम्मत मोठ छो। काय केले? हमार रामराव भेन डोकरी नाम ले दे। हा। एक रामराव, ऊ के दिने। हा। कोण काळ्या रामा के दिने। अरे रे। अरे, एक वात हनु कच्चा है। हनु कच्चा मन काही मालम। छेनी। हा। हा, हा। हा, ये एक टोपीवाळो रामराव। म्हणजे चारी एकदम नाम बदलाय। हा। बच्चो एक रामराव चो तो मात्र। बापू पोती पुराणे वाळो तो एक खासच रहू। ऊ तो मुर्गो रहू, ऊ तो सारी दुनियान खाजाय वाळो ना बेटानी। वा, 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 वा। माते वाळो कोण रहू? हा, नी। अतरा बोले तो पुस्तक रहू, पण येर ती जाता। तो बता, ए नंदी, ए नंदी, हुनकी याडी रे गर्भ नाईक साहेब रखछ। वा, वा। हनुमा एवढी लोक छ। जना उमलाकार भाई बाई केला, विकास नायक दादी। हा। जाणू शेगेर याडी। हा। ऊ केला कछ, देख लागो, गुणा। तोन काही खाऊ वाटे नी काही कला। वा, वा। काहीच मागेस नी। हा, ती। जर अतरा भलो शिरा करतानी कतले थाळी रे करा। शाबास। व्यवहार उर, हा। कतले थाळी दिनी। एक थाळी मा? कतरेरी? ये थाळीमा अतरा भलो शिरा बंसी पला घोंगरो। हा। खम खम चालो। वा, वा। वो हुंडकी याडी करन दी नी, बाबासाहेब नाईक चालते ते कसं? हा। अन कर। वा, वा। जना? हा। हुंडकी याडी हाकारी असे नानक्या नानक्या। हा। ए, बरं। बरं नी? अरे, बरं। असे नानक्या नानक्या बालबच्चेन हाकारी, हा। आणि से हाते ते ती हुंडकी याडी, हा। आणि एकच कोड रोगो उखालदी। वा। एवढी ती उमला कारभारी डोकरी धाटी चली आव देवली। हा, हा। ए, काय किती ग्लास हो तू? हा, हा। ये सेन वेटती नी। हा। तो केला मन खाऊ वाटे नी, मन वेटू वाटे। शाबास, वेटू वाटे। गर्भाचे ते संस्कार, हा, हा। दया मातेचे, माईरो गर्भ वेटेवाळो रे। हा, हा। आणि हुंडकी याडी वेटी, हा। न तो वेटेवाळो कोनी। शाबास। माईरो गर्भ असो आहे भगवानेरो अवतार। हा। परो सेवालाल महाराज जायेर नंतर, वा। सेवा भाया आयो, हा। एकदम कियो जाणन करन, सुकी गंगान जर धान फोडो वे, तो नाईक साहेब फोडो, हो सेवा भाया समज। शाबास। हो सेवा भाया समज। धुळे माईती जर शिरा काढो वे। हा। वो धुळे बोले नाईक साहेब धुळे माईती शिरा काढो, बाटी मळी ती कोनी, आप घमो। वन कसा? हा। सुकी गंगान धार फोडो वे। हा, हा। नाईक साहेब कृपा छे। वा, वा। हा? हा। काई मत करे। हा, काम काय केलं? करतो तो, माने बोलतो जो। हा, आप केले। अतरा उच्चो हिस तू। कतरा उच्चो? हा, राठोडे अतरा। सारी चार राज्य ओळखतो तू। हा, नाही। आणि साधा भजन्या पुंगा मांगेच वर धाके। हा। गबर, वो आंगाडी केते ते पिक्चर। हा। सोजा बेटा। सोजा बेटा गबर आजे। हा। हॅलो। लोकल, गजब लोक का राम राम कतेरो? भाटेगामेरो। वो अळीदार टोपी, लिंबू काटे टोपी। वो आरोच को लागो। हा। पण मन काई कोनी वाटे, कु वाटे? हा। महिने बस होते म्हणून। हा नी। तू दाढी रसनी। पण सालदार मालकी, कवडाई मालक रे, इजारदार रे, किंवा हिरे मालकी समजे मालकी समजे। चु। हा। आखेरो मग जवळपास रो, भले मग आते ते 100-150 किलोमीटर येऊ। हा। पण मग नाते माहित तुम्ही कन हो। हा, हा। एक मंत्र लागो कोनी, कोनी, हा। सोबत आहे बेटा, हम जाओ। हा। करतानी केच 100 कृष्ण एकड़ीती, हा। विचारधारा पूछू। हा। 100 कृष्ण एकड़ीती सुदामार घर बाटी दिनो कन गोपाल कृष्ण कसा असा भोकनी औलाद छ। पण नाईक साहेब 71-72 रो काळ रे। हा। वदन पुरे महाराष्ट्र बाटी खरायो, वोन कुणसो कृष्ण कियो तो कोण? पण विचार। शाबास। अरे एक सुदामार घर बाटी खरायवाळेन, एक सुदामार परिवार पोसेवाळेन, गोदडी बाटी की कच, गोदडी बाटी का स्प्रिंग ही बाटी ना काही, पकड़े की। कतरी लबाड औलाद छे। कतरा पोती फसाई करी। हा जी। वो जो ऊपर तो भगवान श्री कृष्ण फेंको के छुपा छुपा। फेंक दिया। जाएगा। हा। वो सुदामा का बाल बच्चा गोदडी बाटी जाए। गोदडी। नया कपडा पेरेन छेनी। आणि वर गोदडी। गोदडी नवी आहे। हे ठीक छ। हा। आचो छ, मखमली छ, भरजरी पदर छ, देव छ, भारी आचो। हा। ठीक छ। पण जेदन महाराष्ट्र भूको येतो तो 18 महिनारो काळ पडतो। मग जवस घऊ खामेलो छु, हा। लिलो झार खादो छु, बहादरेरे काळे मग। वा। 9/4/1965 जन्म छ। हा। वदन मग 5 वर्षेरो हूँ, 5 वर्षेरो, हा। हूँ। हा। लिलो झार खाणू तो रातडो हांगणो आ जसो गेरू हांगरे छु। वा, वा। हा। अतरा वेळा तर। अरे, जवस घऊ खादे। हा। अमेरिका डुकरेन नाकतो तो डुकर खादे कोनी, वो हमने खायना है महाराष्ट्रेन। शाबास। नाईक साहेब आंखीम पाणी आयो। हा, एक पाणी आयो। हा, नाईक साहेब। नाईक साहेब आंखीम पाणी आयो। हा, और करी बात। पण ये माई पुन्हा रे माई। हा। पंडित जवाहरलाल नेहरू पुतळा अनावरण सारू। शाबास। छोटे मोठे नेता भाषण लोक शनिवार वाडा। हा। शनिवार वाडा। ये पण। हा। वो पुतळा अनावरण सारू आहे। हा। छोटे मोठे नेता भाषण लोक नाईक साहेब भाषण सुरू। हा। ओढर समाजेर कोरीन आंग लुगडाच रेतो तो चोळी रेती ती कोनी। हा। ऊ कोरी डील ढाकन आई। हा। आणि नाईक साहेब नवण कीधी। हा। नवण करतानी नाईक साहेब बोली। हा। नाईक साहेब की। हा। छो छोरा, छो छोरी, 12, हमदी 14, वाह। सासू आणि ससर 16 लोक, शाबास। चार जणी भुके छे। वाह। तो हमारो महाराष्ट्र राजा रे नंतर, हा, हा। जर हम आठ आठ जण भुके रेते विया, हा। तो तम कोई राजा जिंदगी छे तमार। छे, छे। जना भजन कच मारो, जुनो भजन कच। हा। हा, नवदे भजन छ मारो। हा। बंजारा गोमाटी नायकाजी नो पाटी। बुधवार पेठेर माई। हा। पता के दिनो? काय? हा, नाईक साहेब को। काय? शनिवार वाडा पर भाषण होरो लागो। हा। धन के लागो, वोटर समाजेर को हम के बराबर। शुरुआत कीदो तो महात्मा ज्योतिबा फुले विनंती करतो तो नाईक साहेबेन। विचार बोल रहे। काय? नाईक साहेब कुसे देवे नाम कोनी लिदो। हा, बा। महात्मा ज्योतिबा फुले, हा, हा। शाहू महाराज। शाबास। इंदूर नाम ल नाईक साहेब भाषण शुरुआत की। हा। जना अतराज बोलो, हनु के ते बराबर केला हो। या महाराष्ट्राला 2 वर्षात। हा। ऐको। या महाराष्ट्राला 2 वर्षात वा। अन्नधान्य स्वयंपूर्ण सोय नाही करी, ना। तर विधान भवन मध्ये फाशी खाईल। शाबास। असे मेले हमार पत्रकार से ले दे। वा, वा। नाईक साहेब एक वचनी छ, हा। की विधान भवन फाशी खाई से येनी। वा। एम कला दिवस मै अनाज येती, ही महाराष्ट्र दुम दुम वेनी। हा। म्हणून मीडिया दिले। शाबास। मरेवाळो छ। हा। पण नाईक साहेब काही मग मालूम छ? काय? नाईक साहेब। हा। इंदिरा गांधीन केला। हा। भारतेर चुलपटीन घरपती द, हा। मन बारेर देशेन जाईन अधिकार पत्र। वा, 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 वा। बारेर देशेन जाईन अधिकार पत्र द। हा। ओबीसी बियाणो लायो, लोक, हा। कुठेन कसं चोट्टा लावला कोणी रहो। हा, हा। अधिकार रहो न वागे ना। हा। लोक कुठेन लायक अत्री, अत्री हलकी वात। जर समाजे थोडा समाजेन केदे तो भी। हा। वो नेता काही देत आहे। हा, मी काही नाही। वो नेता पाणी हटाई नाही, ही सत्रिय काही। हा। कुठेन कोणी लायो? हा। अधिकारी दिला। डेरिंगे दिला। संकरित बियाणं अधिकारी दिला। शाबास। सर्टिफाईड कोणी? हा। बिलकुल हाय किलो। हा। आणि ऊपर सर्टिफाईड किलो। क्रॉसिंग। हा। हो। ऊपर नवे नवे पीक नाईक साहेब ला सकच। हा। हमने ना चेतन इजारदार जागीरदार। हा, हा। बोले हमने ना जवळ चावडी परती दादा पाडे थे। वा। नाईक साहेब आयो, हमारो हित करू। शाबास। हम जीवते साथ। हमने प्रत्येक घरे माई सेनागाड़ी याडी बा, दुसरो नंबर सेवा भाया, हा। आणि तिसरो नंबर नंबर करे भी। हा तो। हमने नाईक साहेब करीन चावছে, ई समाज जीत रखाने चावছে। शाबास। आजो निदायो भगाने। जय सेवालाल।